ॐ सिद्धिलक्ष्मी नमोऽस्तुते। ब्राह्मी च वैष्णवीं भद्रा षड्भुजं च चतुर्मुखं पीताम्बरधरां देवीं नानालङ्कारभूषितं तेजपुञ्जधरां श्रेष्ठं ध्यायेत् बालकुमारिकम् ओङ्कारलक्ष्मीरूपेण विष्णुहृदयमव्ययम्। ओम सिद्धिलक्ष्मी नमः। भक्तगण, आज पवित्र ज्येष्ठ मास कृष्ण पक्ष प्रथम गुरुवार। आज माँ लक्ष्मीकर यही शक्तिशाली मंत्र जप कले माँकर समस्त कृपा दृष्टि भक्त को प्राप्ति होइथे। यदि आपण चाहूछन्ती आपणकर केबे भी धनर अभाव न रहो, आर्थिक परिस्थिति सुदृढ़ रहो, गृह सुख सौभाग्य वृद्धि हो, ताले माँ लक्ष्मीकर यही शक्तिशाली मंत्र को गुरुवार दिन 108 थर जप करंतु। जदि जप करि पारुनांती मोबाइल रे यही मंत्र को 108 थर संपूर्ण सुनियंतु। देखिबे धन संपद वृद्धि पाइब, दारिद्र्यता दूर रहब, केबे भी धनर अभाव रहब नहीं, अथाह धनर आगमन हेब। भिडियोटी को गोटे लाइक करी कमेंट रे ओम पद्माय नमः, ओम सर्वदात्री नमः निश्चय लिखि दियंतु, जहाद्वारा माँकर कृपा आपनक ऊपर सदैव रहे। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी नमः। ओम नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारायै पद्मायै च नमो नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी नमः। ओम नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारायै पद्मायै च नमो नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी नमः। ओम नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारायै पद्मायै च नमो नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी नमः। ओम नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारायै पद्मायै च नमो नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी नमः। ओम नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारायै पद्मायै च नमो नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी नमः। ओम नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारायै पद्मायै च नमो नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी नमः। ओम नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारायै पद्मायै च नमो नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी नमः। ओम नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारायै पद्मायै च नमो नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी नमः। ओम
नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ
नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ
नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः
नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ
नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ
नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ
नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ
नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी नमः। ॐ नमः कमलवासिन्यै नारायणी नमो नमः। कृष्णप्रियायै सारयै पद्मायै च नमो नमः।